ओम श्री ह्रीं ग्लौं गणपतये वरवरदा सर्वजन्मे वसमानय स्वाहा ओम नमो ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये परसेद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो भजमये श्रवणाय ब्रह्महे मुसमे कामान् कामान् भक्तिं कामेश्वरमये श्रवणोदनादो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलहरिं क्लीं सकलिं सौः सकलहरिं श्रीं गणेश्वरो गणाध्यक्षो गणराजो गणप्रियः गणनाथो गणस्वामी गणेशो गणनायकः ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं गणपति गणत्रता गणतिः गणनाथो गणदेवो गणाधिपः ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो भजमये श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं श्रीं गणेशो गणश्रेष्ठो गणप्रेष्ठो गणाधराट् गणराट् गणगुप्ताङ्गो गणाङ्गो गणदैवतं ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो भजमये श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं श्रीं गणवन्त गणसूरगणप्रदः गणप्रियसखः शाश्वतगणप्रियसुहृद सदा ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं श्रीं गणप्रियरतोनित्यगणप्रीतिवर्धनः गणमण्डलवच्चिष्टो गणकेली परायणः ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं श्रीं गणेशानामणिगीतोगणोच्चयः गण्यो गणेशो गणसीनो गणोत्ततः ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलहरिं श्रीं गणभीतिप्रमुदो गणभीत्याकारकः गणराजो गणप्रोढो गणवृत्तः गणप्रभो ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलहरिं श्रीं गणसेनो गणजरो गणप्राज्ञो गणैकरा गणः कलजो गणनामाचा गणपालनतत्परः ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं श्रीं गणगर्भस्थो गणप्रणमानसः गणगणोपरिहर्ता गणो गणनमस्कृतः ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमामि वै श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं सकलिं सौः सकलिं श्रीं गणाच्युताङ्गिलो गणरक्षरगुरुद सदा गणजाता गणप्रणीतपुरः ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो भजमये श्रवणाय ब्रह्महे समे कामान् कामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं
क्लीमास कलडिंसौ सकलालिंत्रिं गणागणपरित्रवा गणाधिरणोत्तरः गणधेतुगणदुगणगीतुगणाकृतः ओम त्रीं नित्रीं कवले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलाह्रीं त्रीं गणहेतुगणग्राही गणानुग्रहकारकः गणागणवरप्रदः ओम त्रीं नित्रीं कवले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमामहं वै श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलालिंत्रीं गणस्तुतो गणप्राणो गणसर्वस्वदायकः गणवल्लभमूर्तिश्चागणभूतिगणेस्तुतः ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलालिंत्रीं गणतोभ्यप्रदाता जागणदुःखप्रणातनः गणप्रदीतनामाजागणानिष्टकरसदा ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलाह्रीं त्रीं गणमान्यो गणख्यातो गणमितो गणोत्कटः गणमानगणप्रगणगौरवायकः ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलालिंत्रीं गणगच्छन्तुष्टो गणसत्यं जगत्सदा गणनाथो गणस्त्रिजो गणाभयङ्करगणात्वा ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलालिंत्रीं गणभूतां गुणादितो गुणमयो गुणत्रय विभागर्गुरुत्वा ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलालिंत्रीं गुणीगुणः कुरुधरो गुणशाले गुणप्रियः गुणपूर्णो गुणान्वितो गुणवो गुणदूरकः ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलाह्रीं त्रीं गुणागुणस्त्रीरो गुणमण्डितः गुणस्रस्ता महेशानो महेश्वरः ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलालिंत्रीं गुणश्रेष्ठ जगत्संघो गुणसंघो गुणैकराट् गुणपुरुषो गुणवो गुणैगुणदशरात्रः ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं कलडिंसौ सकलाह्रीं त्रीं गुणप्रभुसन्तुष्टो गुणहीनपराङ्मुखः गुणैकपूर्णश्रेष्ठो गुणज्येष्ठो गुणप्रभुः ओम त्रीं नित्रीं कमले कमलालये प्रसीदात्रिं नित्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो विजुम्बये श्रवणाय कृमहे समे कामान् कमकामानि भक्तिङ्गमे श्रवै श्रवणोददातो
कमलभो गुणे गुणोति जनार्दनः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणप्रवण संतुष्टो गुणेन बलाङ्कः गुणे गणश्रेष्ठो गुणजेष्ठो गुणप्रभुः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं उज्जवलतं उज्जवलकेन मनसदा गुणप्रणयवान् गुणप्रकृति गुणवादिनं ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणप्रणयवादाभ्यो गुणगीतो गुणोत्तमः गुणवान् गुणसम्पन्नो गुणान्वितमानसः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमः मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणसञ्चारचित्रो गुणसञ्चेतुः गुणगौरो गुणाधारो गुणसमृद्धयत्रः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणात्मसम्पन्नो गुणात्मवृत्तिं गुणाकरयो गुणपारतृत्वा गुणप्रजाले गुणैर्गुणागुणभेदकृत्वा ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणाकरो गुणप्रवणवर्तनः गुणगुणजरो गुण सर्वसंसारचेतनः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणदक्षिणतपार्थो गुणदक्षिणदत्तविद्वः गुणहारि गुणगुणो गुणसङ्गसगसदा ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणसंस्कृतसंसारगुणदत्तवेशः गुणगर्भधरो गुणसुखदयो गुणः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणादिशो गुणवैभववेत्कलासः गुणगौरो दाता जागृता गुणप्रदः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलां त्रीं गुणात्मसम्पन्नो गुणात्ममात्रं गुणोज्जो गुणस्थायि गुणदायि गुणोत्कणः ओम त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात् नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसागिने नमो मुम्बये श्रवणाय नमः सवे कामान् कामानि भक्तिं मे श्रवणे श्रवणोतु दातः कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः
सकलारिं त्रिं गुणवन्तुर्प्राज्ञो गुणप्राज्ञो गुणालय स्वाहा ओम त्रिं त्रिं कवले गुणालये प्रसीद प्रसीदातु नित्रिमो हात्मे नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामां तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणनाथा गुणप्राणो गुणभोगणाश्रियः गुणयाय गुणदाय गुणपालकः ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणाभूतकर्मणो गीर्वाणो गुणगौरवः गुणवत्पूजितपदो गुणोत्तरीतिदायकः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणवत्कीर्तिस्या गुणवत्रतसौः गुणवत्परदोर्जं गुणोत्तरीतिपालकः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणवत्तुष्टो गुणवत्तरजतस्वः गुणवत्तरक्षणपरो गुणवत्तरणयप्रियः ओम श्रीं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणवत्चक्रञ्चार गुणवत्कीर्तिवर्धनः गुणवत्गुणचित्तस्थो गुणवत्गुणरक्षकः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणवत्पोषकगुणवत्सिद्धिसूत्रः गुणवत्सिद्धिदाता गुणवद्गौरवप्रदः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणवत्प्रणवस्मृतः गुणवत्कीर्तिसेकरासकरणक्षमः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गुणस्तुतगुणोज्ज्वलयां तरस्नः गजोगणपति गजतिसारः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गजास्योगजगर्णोदो गजराजो गजाननः गजरोपधरो गजित्तोद्भरध्वनिः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं सौः सकलारिं त्रिं गजाधीशो गजाधारो गजासुरद्योत्तरः गजदन्तो गजभ्रो गजकुम्भो गजध्वनिः ओम त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यताहिने नमो विद्महे श्रवणाय नमः समे कामान् तव कामानि भक्तिं मे श्रमे श्रवणोददातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वसा करणं
सकलारिन्द्रिं गजमायोगजमयोगजस्त्रीगजगर्जितः गजामयहरवृत्यं गजमुष्टिप्रदायिकः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे कृमहे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा करुणिन्दो सकलारिन्द्रिं गजोत्पदे गजत्राता गजेत गजातः गजमुख्यो गजप्रभो गजदैत्यः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्र नेत्रीं वो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे कृमहे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा करुणिन्दो सकलारिन्द्रिं गजोगजोगजप्रभो गजप्रभो ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः वजम्मये श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा कहालिं सौः सकलारिन्द्रिं गजोत्पदे गजत्राता गजेत गजातः गजमुख्यो गजप्रभो गजदैत्यः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा कहालिं सौः सकलारिन्द्रिं गजेतु गजात्कृतिः गजपञ्चो गजप्राणो गजप्रभो ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा करुणिन्दो सकलारिन्द्रिं गजमुत्थो गजेसानो गजेतो गजबुङ्गः गजदुन्दरो गजानुद्भो गजवे कमृत्वा ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा करुणिन्दो सकलारिन्द्रिं गजच्छम्मो गजाग्रस्तो गजाजिः गजराट् गजपुष्पो गजगञ्जकपञ्चकः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा करुणिन्दो सकलारिन्द्रिं गजतो दैत्यासुर गच्छत्रादस्तुः धराज्ञो गानवस्त्रोगानदत्तवेजकः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा कहालिं सौः सकलारिन्द्रिं गानस्रागी गानप्रसो ज्ञानज्ञानपरायणः ज्ञानागमाज्ञो ज्ञानाङ्गो ज्ञानप्रवणचेतनः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः वजम्मये श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा कहालिं सौः सकलारिन्द्रिं गानदिग्रो गानविद्याविशारदः गानध्ययो गानकफलो गानध्यानपरायणः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान् कामानि भक्तिङ्गमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ कैलिं क्लीं वत्सा कहालिं सौः सकलारिन्द्रिं गानमोद्गानशिल्प्या गानसारयतुक्रमः गानविज्ञानसम्पन्नो गानश्रवणलालसः ॐ त्रिनेत्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्र नेत्रीमो महात्मे नमो नमः ॐ राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमः जम्बे श्रवणाय कृमहे सवे कामान्
कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गणयुक्तो गणोजागर प्रणयमान सदा गणज्ञाता गणबुद्धि गणोत्तरमनात्मनः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे तमे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलाहरीं त्रीं गानोत्तगोगान भूमिगान शिवोगनोत्तमः गानाङ्गज्ञानवान् गानवान् गानवेश्वरः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं गो महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गानवत्त्रयो गानसमुद्रो गानभूतः गानसिन्धु गानवरो गानप्राणो गानस्त्रियः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गानैकबोधोगणेकत्वा गानमत्वगानमतीगानमद्गानमत्रियः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गानात्रात्मा गानाढ्यो गानप्रात् समस्तः गानमाया गानवरो गानविद्या विश्वोदकः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गानाहिताग्नो गानेन्द्रो गानलीनो विदग्ध्यः गानादिशो गानयो गानदानवधीश्वरः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गानोत्तगोगानभूतिगानैकभूत्वा गानगानसो गानगानविमोदः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गुरुदर्शने गुरुतत्त्वार्थदर्शनः गुरुस्तुतो गुरुभ्यो गुरुमाय गुरुप्रियः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गुरुकीर्ति गुरुभुजो गुरुभट्टा गुरुप्रभुः गुरुरक्षणं गुरुद्रोह पराङ्मुखः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गुरुविद्या गुरुप्राणो गुरुवावलोच्यः गुरुदैत्यप्राणः गुरुदैत्यापदारकः ओम त्रीं नेत्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रीं नेत्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय क्रमे समे कामान् कामानि भक्तिं मे स्तुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम कैलरीं क्लीं वत्साकरणीं सौः सकलारिं त्रीं गुरुगुरुभरो गुरुगौरव दाता
नपरसी हेतु प्रसीदातु नित्यमो महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यस्महे नमो ब्रह्मणे करुणाय नमः समे कामाददातु वीराजवे सर्वय महाराजाय नमः ओम ह्रीं माता करंतो सकलानि ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदातु नित्यमो महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यस्महे नमो वयम्महे श्रवणाय तमहे समे कामान् तव कामानि भक्तिं कमेस्त्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं वासकरणीं सौः सकरणीं श्रीं गुरुन्दो गुरुप्रदः गुरुभावो गुरुभो गुरुश्री गुरुधर्मत्वा ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदातु नित्यमो महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यस्महे नमो वयम्महे श्रवणाय तमहे समे कामान् तव कामानि भक्तिं अवेस्त्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं वासकरणीं सौः सकरणीं श्रीं गुरुर्गुरुविनां च गुरुप्रणयनाथः गुरुमुख्यो गुरुगुणस्थाये गुरुगुणसदा ओम श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदातु नित्यमो महालक्ष्मी नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसह्यस्महे नमो वयम्महे श्रवणाय तमहे समे कामान् तव कामानि भक्तिं कमेस्त्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ऐं क्लीं वासकरणीं सौः ఇప్పుడు దండ ఎత్తి పూజ చేయరండి మామూలుగానే ఎవరికి మామూలుగా ఎవరికైనా కదండి సూత్రం కూడా చదవాలి కదా మామూలుగా చదవాలి కదన్నా నేను దండ వేసినప్పుడు ఏం లేదన్నా కొంచెం మంత్రం చదవండి ఏమొద్దు నాకు నేను సొంతంగా దాని గోల్ని ఖర్చు పచ్చేసి 300 అవుతుందండి